अरे यार, का करना चाहिए, का नहीं करना चाहिए, समझ में नहीं आत हे। अब मर्डर केस में 7 साल में जेल ले छूट के आवत हों, आय, अब ये दे ग्रामीण ब्लॉक में, देहात में पड़े हवों। अब ये साले ला गोदी, माटी, खंती, खेती खार के काम ह चलथे, आय, अब ये साले ला कभू काम बुता ल में करे धरे नहीं हों। अउ करों तो काज काम ल करों, अउ पैसा कमाना भी जरूरी हे, अउ मेहनत वाले काम ल तो मैं कर नहीं सकों। अब दुकान उकान में कोई जगह मैं काम पता करे बर जात हों, त कोन ह मोला विश्वास से रखही? अइसे ही जानत हे, ये मर्डर करके ये छूट के आए कहिके। अब तो करों ते काज करों गा। अच्छा, ठीक आइडिया आइस भाई, ठीक आइडिया आइस। अइसे करथों, गुंडागिरी करके भीख मांगथों। अरे, 1-1.5 हजार रुपया तहूँ कमाहूँ, महीना भर में साले ला 40-50 हजार रुपया हो जाही। आय, मस्त ऐश के साथ एंजॉय पानी करहूँ, अउ कोई भीख नहीं दिही ना, आय, तो साले चाकू धरहूँ अउ सीधा चाकू देखाहूँ। अब डर के मारे भीख देबेच करही। ये आइटम ला पहिली कर लेथों। चल तो। दे दे राम, भगवान के नाम पे 10 रुपया, 15 रुपया, 20 रुपया, जइसे बने वइसने दे दियो। खाए पिए नहीं हों, एक महीना हो गे। कोई 10, 20, 25, 50 दे दो राम। अल्लाह के नाम पे 10 रुपया, 20 रुपया दे दो दाई, दे दो दादा, दे दो भाई हो, दे दो गरीब गुजारा ला। बाबू, 10-20 दे दे बाबू, अल्लाह के नाम पे खाए पिए नहीं हों बाबू। 10, 20, 25, 50, 100। अरे दे देते हों गा, मैं रखे नहीं हों, ऑनलाइन हे मोर करा, फोन पे। फोन पे हवे? रहा। बता, बता का हे पासवर्ड? सर्वर डाउन हे गा अभी मोर। अरे दे दे भाई, दे दे, अति पण मोर चालू हे। यार, ते खट्टा खट्टा हस, बढ़िया काम धंधा करते, तैं भीख मांगत हस गा। कमर हे, नहीं चले, ढीला हे, स्क्रू लगे हे। भाई, अल्लाह के नाम पे कतिक, कतिक ले, 50, 100, 50 जल्दी कर दे। तो 30,000 के मोबाइल कहाँ पा गे गा? वो का हे ना बाबू, दारू भट्टी कर पाए हों, वही चलात हों। पाए हस कि चोराए हस गा? नहीं, नहीं, चोरी भर नहीं करों, चोरी भर नहीं करों। कुछ डाल दे, डाल दे, 100, 50 स्क्रीनशॉट भेज दे। हाँ। 10 रुपया डालत हों। अरे 20 रुपया डाल दे बाबू। तो 20 रुपया का करबे गा? अरे महंगा हो गे, महंगा हो गे। का महंगा हो गे? अरे दारू पानी के नहीं, अरे डिस्पोजल खाना महंगा हो गे, डाल दे बाबू, 20 रुपया कर दे। ले गा, जवान मन ल दे पड़थे, का करबे? हाँ। देख, चल दी, देख। हाँ, आगे, आगे बाबू, तू देखा, तू दे जो बेटा, ते अमर रहा बेटा। अल्लाह के नाम पे 10 रुपया, 20 रुपया, अल्लाह के नाम पे 10 रुपया, 25, 50, 100, 200, 500। बाबू, उनका भी अल्लाह के नाम पे दे दे बेटा। का दाम हे रे, का दूं तोला मैं? अरे 10-20 दे दे, का पर अधिक पर, देबे नहीं करों मैं, काहे दूं तोला? अरे दे दे बेटा, दे दे। अरे दे दे रे, दे दे। हाँ, साले का हट्टा कट्टा होते हैं, भीख मांगा रहा तो लाज शरम लगथे कि नहीं लगे? कमर ह नहीं चलत हे, स्क्रू लगे हे बाबू। ऐसे, ऐसे करत ये हालत हे बाबू, हालत हे, कमर ह हालत हे। देख, चाहे मैं लहर जाऊं तो मैं फिर तो दे दूं। अरे दे दे बाबू, अति पन करे बाबू। चल, निकल, अरे दे दे बेटा। नहीं दो, नहीं दो। दे दे रे। नहीं दो मैं। अरे दे दे, 2 रुपया तो दे दे बेटा। चल भाई, का करबा, 2-4 रुपया बरे करे, धर 20 रुपया धर जा। 20 रुपया तू देखा, तू दे, हाँ, अच्छा बेटा। अल्लाह के नाम पे 10 रुपया, 20, अल्लाह के नाम पे 10 रुपया, 25, 50, गरीब आदमी दे दो। बाबू, 10, 20, 100, 50। रुक तो यार, कौन आ गे? रुक जा, देखत हों, रुक जा, कौन हे? का हो गे? 10, 20, 10, 20, 25, 50 दे दे बाबू, खाए पिए नहीं हों, 1.5 महीना हो गे। खाए पिए नहीं हे, 1.5 महीना हो गे। हाँ बाबू, अल्लाह के नाम पे। सुन ना का? ओए। ये तरह के जवान आदमी, है ना, तोर डौकी लइका लायक उम्र में, तो भीख मांगत हो, शरम नहीं आती? कमर ह नहीं चले बाबू, स्क्रू ढीला हो गे, तब मांगत। स्क्रू ढीला हो गे? ये ढलाक देख ले हाथ के बाबू। ये स्क्रू कहाँ लगे? अरे अंदर में फंसे बाबू, नट बोल्ट 10-20 दे दे बाबू। 10-20 रुपया तोर में दिखाएगा। चलो, मैं ही रख लेता हूँ। अरे दे दे ना बाबू, अधिक बनात मल मत को छोड़, 10-20 दे दे जी। दे दे, दे दे, हाँ, होता। चल, आगू रास्ता देख। अरे दे दे बाबू, दे दे, गरीब आदमी हों गा, दे दे। ये तरह के टी शर्ट नवा नवा दिखथे का गा? ना है, सब देनी देनी भाई, वही पहिनथों ओढ़थों, 10-20 दे दे। ए, चल भाग का तो नहीं तो का होता? हैं? मोला भाग बोलत हस तैं? ए, तमीज से बात कर, नहीं तो साले यहीं पर फिर निपटा दूँ, बतला देत हूँ। अल्लू खल्लू समझथस का बे? हैं? खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो, उठ जा। अरे उठ बोले हों ना। हैं? 10-20 डाल, जल्दी डाल। ये लो भैया। चल, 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 रास्ता नाप, रास्ता नाप, रास्ता नाप। पीछे, पीछे। चल रे दादा, एक झन अउ आथे, ओकरो से मांग लेथों। 10, 20, 25, 50, 100, 50 दे दे बाबू। अल्लाह के नाम पे 10, 20, 25, बाबू, बाबू। अरे मोर तो एको रुपया नहीं यार, मैं काम धाम कुछ नहीं कर रहा हूँ। अरे दे दे बाबू, 10, 20, 25, 50 दे दे बाबू। खाए पिए नहीं हों, 1.5 महीना हो गे। नड्डा उड्डा खाए बर रखे रहिबे तेनो ल तैं ना। अरे दे दे बाबू। रुक। अरे दादी। अरे रुक, रुक, अरे कैसे करता? गनहाव का, गनहाव करा कुछ नहीं। अरे 800 रुपया तोर सो खुद हवय, अउ तैं मोर सो भीख मंगत, मैं हमर तोर जगह मा। ये दिन भर के बाबू, दिन भर के 25-50 पुरो दे बाबू, दे दे बाबू, दे दे। एक बात बता, हाँ। तैं अभी 3 बजे हे, अउ 800 रुपया पा गेंव कहत हस। हाँ। यानी दिन भर मांगथा त 1000 रुपया त होइच जत होही। ए, 1500 हो जाथे बाबू। अच्छा सुन ना, ओए। गुरुजी, हाँ। मोला तोर चेला बना लेना, मोला केटीएम लेना रहिस। का चीज? केटीएम, वो गाड़ी घूम घूम करथे नहीं तेन वाला। हाँ। त ना, वो मिलथे 1.5 लाख से ऊपर। हाँ। 2 लाख कस। त मैं 200 दिन यानी मैं भीख मांगहूँ, हाँ। त मैं केटीएम ले सकथों, मोला तोर संग रख लेना। अरे नहीं रखों बेटा, नहीं रखों, तेरा भी फिर 1000-20 दे दे, नहीं रखों। नहीं रख लेना, तोला तकलीफ का हे भाई? अरे नहीं रखों, नहीं रखों, मैं अकेला अपन मांग लेथों, खा लेथों। ऐसे में बंटवारा हो जी कि दे। हाँ, बंटवारा हो जी, दे दे बेटा। अल्लाह सुन ना, खुदा। तैं अमीर आदमी बनबे ना, हाँ। त मोला कुछ आग दे देबे गा, 20 देथों ना, हाँ। ओकर बलदा मोला 2-3 हजार तैं दे देबे। वो बन जाई बाबू, दे दे। अल्लाह के नाम पे। इतना कमाई एक भिखारी के यार। कोई हे माता राम, अल्लाह के नाम पे 10 रुपया, 25, 50 दे दे दाई, दे दे 10, 20, 25, 50। तेला तो धरे हे, जाओ, काय मांगत हस? खाए पी नहीं होता, ये पर दिन हो गए, 10, 20, 25, 50 दे दे, अल्लाह के नाम पे दे दे दाई। ऐसा सन दिखत हस, 5 एकड़ 2.5 डिसमिल, ओतको बता भीख मांगत हस। घर में नहीं देबो पैसा, नहीं देबो। ए डोकरी, गाली वाली मत दे। हाँ, तो तोला भीख दे होता। नहीं तो देना पड़ही तोला। नहीं दो। फिर भाई बात दिमाग खराब मत। अरे, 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 ये बता डोकरी, तोर घर में कौन कौन हे? नहीं, ये कोनो अकेला हाँ। अच्छा, अकेला हाँ? हाँ। अब दे दे, सोच में दे दे। राजा, नहीं दो। अरे, तोला देन लगही। नहीं दो, नहीं दो, नहीं, देना पड़ही। नहीं दो। अरे, दे। नहीं दो, भड़वा नहीं दो। फिर भाई, फिर दिमाग खराब मत कर। दिमाग खराब मत। ए डोकरी, जबान संभाल के बात। जबान से बात। देख, ऐसे मतलब, जबरान मांगा था। नहीं, मोर घर तक कैसे करो? चोरी करत हूँ का? भीख मांगत हूँ। तो मैं नहीं देव। तोला देना पड़ही। नहीं देव। दे। नहीं देव। का कर लेबे ते? मैं का कर लेबे? दे। अरे मैं देखे नहीं, तेला दिखा दो। हाँ, ले, ले तो, ले ले, का करबे? का करबे? ले तो, ले ले, ले ले। ए, ये दे, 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 ए, दे, ये डोकरी। ये मोल, रुक जा, रुक, रुक, ये मोल मारेस। हाँ। अब तो आत्मा खौला डरे डोकरी। अब देख, अब तोर गला ला पूरा मार देथों चाकू। मार दे। पैसा दे। अच्छा, सुन, सुन, सुन। हाँ, हाँ, हाँ। मैं तो गला संघत रह बेटा। हाँ। ये ले 20 रुपया ले ले रे। 20 रुपया नहीं, ये पहले ते माला ल दे नहीं तब फिर तोर मर्डर कर देथों। ते माला ल दे, माला ल दे, कति कोई माला? ये तो 60-70 हजार के रे। दे, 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 दे। जल्दी हे, जल्दी हे, जल्दी हे, कोई नहीं है अभी। हे, माला हे, माला ल हे। ते मुझ अल्लू खल्लू समझत रहे ना, अब तो ते माला सोच पे दे, सीधा अंदर घुस जा ना। कोई हाथ वाथ तो नहीं, रास्ता बाट में तू देखा थे। हाँ, यार, हेरत हो, हेरत। जल्दी हे। हेरत हो। तोर आज तेला। चल, घुस जा, घुस जा, पलट के मत देखना डोकरी। दादा रे, 4-6 महीना खर्चा निकाल के भागों दादा, एकल ले रे आप रे। सगा मन अच्छा रे, आलू घाटू मंगइया होही कहिके मैं ये कर पारे हँव, मोर कतका के समाज के ले गए। ये का मंगइया हे दाई, चाकू छुरा धरे रोगहा रो, वो चीज लूट के ले गे दाई। हाँ, ठीक ठाक चलत काम बुता? हाँ, ठीक ठाक चलत काम बुता हमर। एकदम जबरदस्त। तोर हो? अरे, का आवाज आथे यार? ये रोवत का दाई हे। डोकरी रोवत हे? हाँ, लगथे बबा निपट गे का। बबा निपट गे? हाँ। अरे, फेर वो तो काम बुता म गे रिहिस का ना? चल तो देखबो। चल तो देख। नहीं जानत रहेंव दादा, ये ठगवाही कहिके, चोराही कहिके, मोर अतिक अतिक चीज के ले। का हो रे दाई, काबर अतका रोवत हस? बबा निपट गे का हो? नहीं रे, भड़वा मत बना रे, चोर तो मोर जरे बाबू खतरा रे। का हो? ये जन बेरा चोरहा हे, मंगैया। मंगैया? मंगैया आए रे। वो आज नवा आए रे, हट्टा कट्टा तेला। हाँ, वो ये बेटा, मोटा ताजा हवय। हाँ। अब मांगिस हे त नहीं, मने भीख कहे त चाकू को दता दिस घेंच में। अब ये दे मोर माला ल ले गे बेटा, सोन के माला। सोना के ले गे? सोना के 17 जाई का दे त दे, नहीं तो भोंगा तो कहीं पता नहीं मारे। कतेक वाले रही जो? वो 70-80 हजार के माला हे बेटा। सोन के माला हे मोर। सात फर के माला हे, बड़े बड़े माला हे, मोर जेवर। चल, चली। अरे, घर का वो जावा बेटा, देखा रे। साले मंगैया, हाँ, गाँव के मतलब पूरा लूट रहे। ओकर मजा बताए पड़ी। चल तो, मोर जेवर कर दी चल, चल, चल। बेटा, ओए का कर हमन लात हन, रुक। अरे बाप रे! आहा हा हा, का चाल हे, का ढाल हे, का रंग हे, का रूप हे। माँ कसम, कितना बम पीस माल हे यार। अरे दादा रे, हो हो। हाय मेरी जानू, ये कैसे करत हस? मेरे दिल के टुकड़े, माँ की कसम, पहले बार मुलाकात हुआ है रे। माँ कसम, ऐसा लग रहा है मेरे को देख के तेरे को कच्चा खा जाऊं क्या? अरे कोई पागल नहीं रे, मेरी जान, मेरी कच्ची कली, तेरे पे, तेरे को यही चढ़ा दूं मेरी बलि। क्या चेहरा, क्या रंग, क्या रूप। ए, प्लीज, अरे इधर तो आ। अरे प्लीज, एक बार बोल तो सही। मैं बोलूंगा वो चीज, तू भी बोल ले मेरी डार्लिंग। क्या बोलूं मैं? मैं बोलूंगा वैसी बोलना तो। प्लीज एक बार I love you बोल दे मेरी जान। काबर बोलों कुत्ता कमीना, नहीं तो शकल देखे च अपन। नहीं बोलेगी I love you? नहीं बोलूंगी। अरे नहीं बोलेगी? नहीं बोलूंगी। नहीं। तोर जैसे भिखारी, लफंगा, भिखमंगा मेर कोन बात करही, कोन बोलही I love you? मैं भिखारी हूँ? अरे हरामखोर, एक दिन में कितना नोट कमाता हूँ रे, 1 से लेकर 1500 रुपया पैसा कमाता हूँ। अरे तेरे को बोलना पड़ेगा। नहीं बोलूंगी। नहीं, बोलना पड़ेगा। नहीं बोलूंगी। I love you नहीं बोलेगी? नहीं बोलूंगी। तेरी ऐसी की तैसी, नहीं तो। अब बोल, अब बोल। मैं बोलूंगा वैसे बोलेगी ना? बोलेगी ना? बोल। आई। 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 I. Love. Love. You. You. मैं कौन हूँ तुम्हारी? मैं कौन हूँ तुम्हारी? बोल, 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 बोल। मैं कौन हूँ तुम? मोर डौका। ये फोन नंबर देना, प्लीज, फोन नंबर देना। ऐसे ही बता दे, मुंह से, व्हाट, मुंह से बता दे। 8435390921। यस, बाय। और सुन, नाइट में बात करना है। अबे दादा रे, डबल फायदा रे, नोट के नोट कमाओ और मस्त एंजॉय भी करो। चल यार, कमाई वमाई फुल हो गए, अब टाइम भी हो गए है गोवा मारे के। चल भट्ठी तरफ चलहूँ, अउ कोई बीच में रास्ता मिल जाही ते ओहू मन ला कुछ मांग लूँ। चल तो चलना चाहिए। ओ दे, ओ दात साले हे। साले हे। ओकर मजा ल तो आज बताने चाहिए। चल बता। चल, चल, चुप्पे चाप रहिबे ना, पहली का कहत सुन ले। बाबू, अंधा, लंगड़ा, गरीब ला सब बचा दे दो बाबू। अरे गुरुजी, ओतने मिले रहे ना, मैं केटीएम लूँ कहत रहे। हाँ, हाँ। हम तो तोल देत रहे ना, का दित बन। नहीं, रोज मिलहूँ, जे घाव मिलहूँ, वो घाव देना पड़ही बाबू। ऐसे कोई नियम बना है का सरकार ह भिखारी मन बर? नहीं, नहीं, ऐसे कुछ नहीं, मेरा ऑर्डर चलता है, जब भी मिलूँ, एक दिन में 10 घाव मिलूँ ना, तो 10 बार देना पड़ही। जबरदस्ती? जबरदस्ती देना है कि नहीं देना है, बताओ। तो कोई महान आदमी है। अबे, एक तरीका से बात कर रहे हैं, मैं कौन हूँ रे? समझ से बात कर, हैं? इतना टाइम में तो उतना पैसा देना है कि नहीं देना है? नहीं दे। नहीं दे। एक आए। चाकू। एक आए। तो एकर का जरूरत है? एकर? हाँ। एकर? बेटा, यही पास निपटा दूँ तुमन, समझ गेस ना? हैं? समझ गेस? सही कहत रहिस हे। हाँ। हाँ, तो सुन ना। हाँ, बोल। हम देत हन तोला। हाँ। धर, धर, ये दाई, ये दादा, ये दाई बा, ये दाई, ये दादा, ये दाई, ये दाई बा, ये दादा। ये दादा, ये दाई बा, ये दाई, ये दाई, बचाओ दाई, रुक, रुक, रुक। ये दाई, बचाओ, बचाओ। सुन, बात सुन। अउ मांग, अइसने नहीं, नहीं, नहीं मांगों भैया। अरे, अउ माला ल काहे लूटे हे, डोकरी के हमर? ये, चल, मैं दे देथंव, दे देथंव, दे देथंव, चल देथंव भैया। निकाल। देथंव भैया। ये ले भैया, माला डोकरी के। जान दे भैया। पैसा नहीं कर रहे, सब पैसा निकाल। सुन, हल्ला मत कर बे। ये ले। पुलिस में दंव कि तैं सुधर जाबे, तेला बता। सुधर जाहूं भैया, आज से अइसे काम नहीं करों भैया। हाँ, तो खंती माटी गोदी वोदी जो भी मिले तो करबे, लेकिन ये काम मत करबे। हाँ भैया। दोबारा कहीं करत पागेन ता। हाँ, हाँ भैया, नहीं करों भैया। जेल नहीं, जान दो भैया, नहीं करों। जेल भेज दो। सुधर गयों भैया, सुन ना, हाँ। अब दोबारा अइसना काम मत कर। हमर गांव के तीर में दिखबे बेटा, तो ये चाकू लेके ना तोर गले ल काट दूंगा। हाँ, हाँ भैया, मोला जान दे। अभी छोड़बो त कति भागबे पल्ला? मैं बाहर निकल जाता हूँ। हाँ, चल, चल निकल। ये दादा, भाग, भाग। ये दादा। साले। चल।